ज्वजलपा। सेलेब्स टक टाइम ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दनिया पासा, जि सुलेन्द्र शाक्य। थौं नं सदां थें छम्ह पाहां दी। गुम्ह पाहां नेपालभाषी ख्यलय् ताःई न्ह्यःनिसें थःगु मदिक्क लय् बियाः वकथं लोकंह्वाःगु म्ये त बियाः च्वनादीगु दु। थौंकन्हय् नं वय्कलं वकथं हे लसय् हनाच्वनादीगु दु। थ्व लकडाउनया इलय् नं धायेगु खःसा छिकपिन्सं वय्कः कलाकार अवश्य म्हस्यू, तर संगीत मार्फत वय्कः म्हसीकादी माःसा स्वयेगु मन जुल रे। गु तसकं तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। थ्व म्ये छिकपिन्सं न्यँ, स्व नं स्व। अथे त्वनेगु बानी स्यनावन। सलिचा गु बोलया म्ये नं दु, उकथं आपालं म्येत दु। थ्व हे विषयस छि खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः कलाकार खः इन्द्र व्यञ्जनकार। अवश्य नं लय् चिनामि भाजु इन्द्र व्यञ्जनकार झीगु न्ह्यःने दी, छितः लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। थ्व छिगु नांया छगू दुगु इन्द्र। छकः ख्याया। थ्व इन्द्र जु नां कथं चाहिँ अप्सरात व इलय् गु ल्याय्म्ह बैसय् ल्यूल्यू गुलि तक वः ले? इन्द्र धाःसा ला अप्सरा अवश्य दइगु जुइ। झी बाखंया अनुसार। अच्छा, व ल्याय्म्ह बैसय् गय् खः? तर अथे बाखनय् गथे खः, झी जीवनय् अथे जुइमाः धइगु मरु। झी ला मनू खः, इन्द्र ला भगवान जुल। हजुर। झी ला सामान्य मनू जुल। झीगु चाहिँ गथे जीवन चले जुइ धइगु चिज मखु ला, झी सामाजिक झीगु चाहिँ गु किसिमं चाहिँ बन्दोबस्त खः, उ अनुसार चले जुयाच्वनी। अय्‌जुयाः चाहिँ उलि चाहिँ बाखनय् थें चाहिँ जुल का चिज। झ्यालय् चाहिँ अप्सरात उकथं भेले पूवं मवः। भेले पूवं मवः धाये नं मज्यू। भेले पूवं धकाः झीपिं भेले पूवं नं मज्यू मखु ला। छाय्‌कि उकथं लय् बांलाक तइपिं म्ये नं हालेगु बांलाः जुसेंलि व गु ल्यूल्यू वइ जुइ नि। वल जुइ, गुलिं वल जुइ मखु ला। व चाहिँ झीसं थुके व गु वल, सु वल, सु मवल झीसं व सोचे याना ल्याःचाः मरु। मखु। उथं सोचे याना चाहिँ तइ चिज नं मखुत। अय् जूगु कारणं सामान्य रूपं झीगु चाहिँ गु जीवन खः, उथं चले जुयाच्वन। थ्व थःगु झीगु नां थ्व इन्द्र गुकथं जूगु खः, सुनां तयादीगु खः थ्व नां? थुके चाहिँ इन्द्र धकाः नां तयेबलय् छुं कारण अवश्य दु। जि चाहिँ इन्द्र जात्रा, यो चाहिँ इन्द्र पुन्हिया चाहिँ, येँयाः पुन्हिया चाहिँ चान्हय्‌पाखे बूम्ह जुयाः। ए। जिगु नां इन्द्र धकाः चाहिँ जिमि निनिं चाहिँ तयादीगु थ्व नां का। धाइले व कथं इन्द्र जू कथं धात्थें इन्द्र गुलि तक प्रकट जू ले, धात्थें द्यः? या म्हगसय् गुलि तक म्हं? म्हगसय् ला म्हं जुइ। झीगु हरेक चाहिँ मतलब जात्रा बात्रा जुल, इन्द्र जात्रा मखु ला। झीगु चाहिँ येँयाः पुन्हि धाइ। हजुर। तःधंगु येँयाः पुन्हि नखः। अले येँयाः पुन्हि नखःलय् झीथाय् त्वाःत्वालय् न्हापा न्हापा चाहिँ छगू संगीत सम्मेलन जुइ। ज्यू, ज्यू। हला। उ टाइमय् चाहिँ बराबर संगीत सम्मेलन स्वः वनेगु, झी अग्रजपिन्सं म्ये हालेगु, न्यनेगु, मखु ला। व घटना यक्व जू। अय्‌जुयाः चाहिँ थ्व येँयाः पुन्हि धकाः जितः मनंनिसें छगू चाहिँ छगू तसकं तःधंगु प्रभाव दु का। इन्द्र जात्रा धकाः चाहिँ। आः झी वय्‌कः छिगु थ्व गु छकूचा झी न्ह्यइपुके थें खँ जूगु खः। धात्थें थ्व छिगु थ्व गु म्ये स्वयेगु मन जुल रे। थ्व तसकं तसकं लोकंह्वाःगु म्ये। झी नेवाः जक मखु, नेवाः मखुपिन्सं नं उकथं झीसं हाःगु नं खना। झी नेपाल पुलिसपिं मिसापिन्सं नं थीथी थासय् कार्यक्रमय् हाःगु खना। अले झी युट्युबय् हरेक च्यानलय् थ्व म्ये यक्व हे थ्वन थ्व। गुकी राजमति गु लोकंह्वाःगु खः। अनं लिपा छुं कथं थ्व म्ये नं उकथं भूमिका म्हितूगु, थुकिं नं छगू तसकं हे तःधंगु कुतः याःगु दु। धात्थें थ्व म्ये गुकथं जन्म जूगु खः ले सा? गु छिं धयादिल, स्वयेगु मन जुल रे, थ्व म्ये, खास ला मेगु मेगु म्ये गथे जन्मे जुइ खः, थ्व म्ये नं सामान्य अवस्थां जन्मे जूगु चिज खः। खालि फरक छु धाःसा थुके चाहिँ शब्दं गुपति झीत चाहिँ शब्द स्वयेबलय् चाहिँ, स्वयेगु मन जुल रे छन्त छकः हाकनं। अथवा वइत याकनं स्वयेपति गु चाहिँ व्यग्र चाहना दइ। गु फिलिङयात चाहिँ छगू हथाय् चाःगु। हथाय् चाःगु फिलिङ। मनय् चाहिँ छगू कौतूहलता दइ, छु दइ झीसं। उत्साह वइपति। व फिलिङयात चाहिँ ज्वनाः चाहिँ म्युजिक क्रिएसन यायेगुलिइ जिं भचा ध्यान तयाजुल का। खःसा हरेक शब्दय् चाहिँ, हरेक म्येय् चाहिँ थःथः चाहिँ पहः दयाच्वनी। पहः दयाच्वनी। खला, फुक्कय् नं दयाच्वनी। तर थुके नं छगू बिस्कं पहः दु। वय्‌कथं चाहिँ कम्पोज यायेगु झ्वलय् चाहिँ थ्व फिलिङयात जिं चाहिँ ज्वनाः चाहिँ कम्पोज यायेगु कोसिस यानागु जुल। दु नि, गथे कि म्ये लय्‌तय्‌बलय् छकलं ओके जुइगु, मखुसा थ्व हानं मेगु लय् पिहां वइगु, व कथं जुल कि छकलं ओके जूगु खः? थ्व सन्दर्भय् धायेगु खःसा छकलं ओके का। अक्सर जिं अप्वः नं जिं म्युजिक, मतलब कम्पोज यायेबलय् जितः निगू स्वंगू धइगु पसकं जिं पसकं मयाना का थ्व। ए, ए, ए। न्हापा गु इम्प्रेसन वइ नि, उकी चाहिँ भचा, उकी थुकी चाहिँ मतलब चाहिँ सरगम छगू निगू चाहिँ उकी थुकी लाना वने फु, च्वय्‌क्व जुइ फु। तर मूल चाहिँ आत्मा धइ नि, मूल केन्द्र चाहिँ उकी फिलिङ चाहिँ खास बदले जुइ मखु का। जिं अप्वः याना यानापट्टि जिगु थःगु चाहिँ पहः धायेमाल का। अथे जुयाः थ्व स्वयेगु मन जुलबलय् नं चाहिँ, यानाबलय् नं चाहिँ जितः लुमंनि कि मतलब कम्पोज याना। मतलब न्ह्यःने ठ्याक्क वय्‌साथं चाहिँ ल्यूने अटोमेटिक चाहिँ थ्व मेलोडी चाहिँ पार्ट दिने, ये धुंकाः बी वये माल नि। मखु ला। हे धुंकाः बी, उथं चाहिँ ठ्याक्क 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 मिले ज्या नि, उकिसं मतलब प्याटर्न चाहिँ मिले ज्या वल छु। अले एरेन्ज, मतलब कम्पोज छु, अन्तरा यानाबलय् नं अथे हे चाहिँ वल। अले उके चाहिँ मतलब चाहिँ एकदम भचा कारुणिक नं दु उके। खः। हला। च्वय् थासय् चाहिँ भचा कारुणिक पहः नं पिकाये माल, भचा जोसिलो नं पिकाये माल, भचा थुके चाहिँ झीसं तार सप्तकय् नं थ्यंक वना भचा चाय्‌का धइगु दु। छ हे खः जिगु मन। थ्व किसिमं चाहिँ भतिचा चाहिँ मतलब चाहिँ कारुणिक नं, भतिचा चाहिँ तःजुल। मतलब किसिमं चाहिँ वन भचा थ्व चाहिँ थ्व मेगु खयेत ला लय् नं बांलाः, खँग्वः नं उतिकं बांलाः जुल। अले छम्ह छि थुगु सपनाश्री, न्हापा सपना परियार खः, सपनाश्री जुल। अले थ्व न्हापा मेम्ह चाचा हिलाः वय्‌कःयात लाःगु खः कि या वय्‌कःयात हाय्‌केगु खः धइगु जु गय् यानाः जूगु खः थ्व? खास चाहिँ छिं थ्व पुलांगु खँ लुमंकादिल। खास धायेगु खःसा सुरु चाहिँ कम्पोज यानाबलय् जिं सपना परियार धकाः सोचे यानागु चिज नं मखु का। उ टाइमय् वय्‌कःलिसे जिगु प्रत्यक्ष मतलब नां ला न्यना, तर प्रत्यक्ष नाप मलाः नि। नाप मलाः नि, छुं कार्यक्रमय् बसकं सम्बन्ध नं मदु नि। अले छम्ह मेम्ह गायिका दु, आः थन नां ला मधाये। तर वय्‌कःयात चाहिँ जि ला धइगु, ल्वइ ला धइगु कल्पना नं यंकाः लिपा दय्‌का। तर व्यावहारिक जुं जुं, व्यावहारिक जुं चाहिँ पासापिं नं ठ्याक्क चाहिँ मतलब चाहिँ सजेसन, सुझाव अनुसार चाहिँ सपना परियारथाय् वन। सपना परियारथाय् वना थ्व म्ये चाहिँ हाय्‌केत लागि वय्‌कःथाय् छेँय् वना क्यासेट ब्यू वन। वय्‌कःथाय् क्यासेट ब्यू वंबलय् चाहिँ वय्‌कःया बौ नं दनि उबलय्, झी मदन परियार नांजाःम्ह, मदन परियार जु। अले सपना परियार जुं मतलब लिपा धयादीगु का। थ्व म्ये ला जिमि बाःयात तसकं यःगु म्ये। वय्‌कलं थ्व न्हिं न्हय्‌कः च्याकः न्यनीगु धकाः चाहिँ धयादीगु नि। अले थ्व म्ये तसकं बांलाः रे, वय्‌कःया बौ नं नं, झी मदन परियार जुं नं बरोबर नां कयादीगु। छगू दु नि, झी गुलि गुलि कलाकारत लोभ जुया वइ, गथे कि थःम्हं लय् तये धुंकाः थ्व म्ये जिं हे हालीगु छु, या थ्व म्ये जिं हे हालेमाःगु छु धइगु किसिमं लोभ दु कि मजू ले? थ्व चाहिँ गथे धाःसा चाहिँ जि छम्ह चाहिँ मतलब म्ये हालेगु साथसाथै जि थः मतलब चाहिँ म्ये लय् चिनेगु। उ भावना जिके दुगु कारणं चाहिँ जि थःगु म्ये हालेगु म्ये चाहिँ सायद चाहिँ मतलब जिगु सलय् स्वयाः मेपिं सुं गायकतय् सलय् हाय्‌केत धाःसा अझ न्याय जुइ ला धइगु भावना जिके न्ह्याबलें दु। जूगु कारणं थ्व म्ये नं चाहिँ एकदमै बांलाःपिन्त, मतलब भचा बांलाःपिन्त म्ये हाय्‌केसा अझ चाहिँ सशक्त जुइ धइगु जिके भावना दुगु कारणं थ्व चाहिँ अथे खास जिं नं हाले फइ, तर अथे हाःसां नं चाहिँ तर मजुइ नं फु। गथे कि छिसं स्यू अथे गु थःगु सः नं भचा दबय् जू थें, सः भचा सू थें च्वं धकाः धयादिल। अय्‌बलय् झी नेपालय् गु कलाकार दु, सः बांमलाः या सः दबय् जू थें च्वंसां नं अथे संगीत बिल कि थःम्हं हाला जुइ। अय्‌बलय् नं खने दु। तर छिके उकिसं लोभ चाहिँ मरु जुल अय्‌सा। व जु लोभ याये नं मज्यू का। सारा थःम्हं छु फु उके चाहिँ मला थःम्हं हाले नं ज्यू। तर गुगु म्ये चाहिँ मेपिं कलाकारत हाय्‌केसा अझ बांलाइ ला। व चाहिँ झीसं चाहिँ थ्व याःसा सृजना चाहिँ गथे यानाः बांलाके फइ। व स्वये माल, मेन जिम्मेवारी उ जुइ माल का। थ्व सृजनाया खँ पिहां वले दुने छगू धाये, गथे कि आः थौंकन्हय् नेपालभाषी ख्यः चकनाल वःगु दु, मिडिया नं बल्लाःगु दु, हरेक मिडिया थौं बल्लाः। तर मिडिया बल्लाःसे नेवाः म्ये गुगु रूपं प्रचार प्रसार जुइमाःगु खः, गुगु रूपं नेवाः म्ये यय्‌के माःगु खः, भचा यय्‌केगु कम जुयाच्वन, म्हो जुयाच्वन। वया झ्वलय् गथे कि छिसं थ्व स्वयेगु मन जुल रे धकाः लय् तयादिल, व तसकं तसकं लोकंह्वाःगु खः ला, झी देय् दुने जक मखु, देय् पिने थीथी थासय् थ्यंगु दु। अज्याःगु कथं म्ये छिपाखें मेगु जन्म मजू छाय् खः ले? आः थ्व जन्म मजू धकाः चाहिँ मतलब चाहिँ धायेगु स्वयाः चाहिँ छु धाःसा, छगू मन झीगु चाहिँ श्रोतावर्ग, मतलब न्यनीपिन्त चाहिँ छगू इम्प्रेसन का। स्वयेगु मन जुल थें बांलाः कम्पोज याये फइ मखुत ला धइगु चाहिँ न्हापा हे छगू आग्रह दयाच्वनी मज्यू ला। उके ला छि छगू नं छगू उके निराश जुयादीगु खः ला कि? जि ला निराश ला पटक्क मजुया। अले व छाय् तयार मजू खः ले? मखु, अब तयार मतलब छुं छुं मतलब गथे कि छगू म्ये लोकंह्वाये धुंकाः, मतलब डिमान्ड दयावइ, जुल सुल, अझ हानं अझ छगू म्ये दय्‌कि, या उइसां बांलाः छगू दय्‌कि धयाथें थल वर्षौं न्ह्यःया खँ खः। खः ला खः, आः छि संगीतकार जुल, व तयार याये मफुगु कारण? मखु, व चिज गथे धाःसा, थ्व हे म्ये थथे तयार याये धइगु चाहिँ झीसं व सुं याये फइ झीके मतलब चाहिँ जादु ला मखु व। छगू सन्दर्भ तयार जुइ, छगू उ चाहिँ शब्दं चाहिँ फिलिङ वया तयार जुइ, छगू वातावरण तयार जुइ, मतलब विभिन्न कारण जुइ चिज व। व हे म्ये चाहिँ बरोबर ठ्याक्क कपी चाहिँ झीसं मेगु तरिका पिकाये ला फइ मखु। तर व स्वयाः मतलब फरक फरक तालं पिहां दइ। तर उके मतलब व मखु कि थ्व म्ये बांमलाः, थुके चाहिँ अथे मरु धइगु चिज मखु। फुक्क म्ये चाहिँ थःगु चाहिँ मतलब क्षमता दयाच्वनी। उके चाहिँ छगू परिधि दयाच्वनी का। फुक्क चाहिँ टेस्ट मखु, अनं लिपा छिगु गुलि नं कम्पोज पिहां वल, म्ये ला छुं कथं बांलाः, तर वया हाराहारी थ्यने मफु, या व झी श्रोतातय्‌सं यय्‌के मफु, या व किसिमं न्ह्यःने लाये मफु, छाय् खः ले? छगू चाहिँ थुके चाहिँ छगू, उ गु टाइमय् थ्व म्ये जन्मे जुल नि। उ टाइमय् चाहिँ ला खासै उबलय् तक ला प्रचार प्रसार खास मदुनि। क्यासेट हे, उबलय् क्यासेट पिकाये, यक्व प्रचार जू खः। तर क्यासेट नं एकदम कम, मतलब चाहिँ सीमित घेरा जक प्रचार जुयाच्वन। जब चाहिँ एफएम प्रचार जुल नि, उबलय् निसें थ्व म्ये चाहिँ मतलब चाहिँ श्रोतात बढे जुयावःगु खः। उ टाइमय् चाहिँ अप्वः चाहिँ मतलब छगू क्रान्ति थें जुल का। थ्व नेपाल शास्त्रीय संगीतया लागि नं चाहिँ यक्व चाहिँ मतलब प्रचार प्रसार जुल, यक्व एफएमत बने जुल, अले गुड नाइट एफएम धाःगु नं चाहिँ उकी पाखें नं एकदमै छगू चाहिँ नेवाः संगीतय् चाहिँ तःधंगु योगदान जुल खला। जो कारण उ टाइमय् छगू चाहिँ हुइम्ह उ किसिमं दु कि, हुइम्ह तसकं चाहिँ मतलब चले जुयावनीपट्टि। तर थौंकन्हय् यक्व दत, यक्व चिज दत, यक्व चिज दत, अले तर चाहिँ मनूतय् टेस्ट नं पाना वन, न्यनेगुपट्टि टेस्ट पाना वन चाहिँ मतलब प्रत्यक्ष स्वयेगु नं जुयावन थौंकन्हय्। भिडियो जूसा स्वयेगु, म्ये जुल मन्यनीगु, अय् चाहिँ भचा चाहिँ मनूतय् स्वभाव नं परिवर्तन जुयावं जुयाः नं गुलि गुलि म्ये चाहिँ प्रचार जुइ मफयाच्वंगु नं दु। अय् चाहिँ परिस्थिति चाहिँ दु का। थ्व दु नि, थ्व स्वयेगु मनय्‌पाखे झी आः वयाच्वनी। छाय्‌धाःसा थ्व म्ये छिगु छगू म्हसीका नं खत, यक्व थासय् थ्व नं थ्वल। तर स्वयं थःगु थ्व म्येपाखें छित मनूतय्‌सं जस्तै छि स्टेजय् वनेबलय् या गनं छुं कार्यक्रमय् वनेबलय् छुं कथं थ्व म्येपाखें छित गुलि तक म्हस्यल? अवश्य नं, जस्तै जिगु नां मस्यूपिं, म्हमस्यूपिं मनूत नं चाहिँ पासापिन्सं ठ्याक्क म्हसीका बिल चाहिँ, फलाना म्येया चाहिँ म्ये लय् तयातःम्ह का धाल कि, ए, हो, ठीक छ, जस्तो ठ्याक्क लुमंकातःगु दु। परिचय बिल। न्हाचः खँ पिहां वंबलय् गथे कि झीसं टेलिभिजनय् छुं कथं खँ नं खना, या युट्युबय् नं खं, उ गुगु म्ये झी नेपाल पुलिसपिन्सं वय्‌कःपिन्सं नं विभिन्न कार्यक्रमय् उ किसिमं चाहिँ थ्व म्ये हाःगु खना, ज्याझ्वलय् खं। अथे नं झी नेवाः मखुपिन्सं यक्व थ्व म्ये हाः। अथे नं थ्व हे झ्वलय् छगू दनि, थ्व म्येत उ कथं खस भाषां नं छुं किसिमं चाहिँ थ्व हे किसिमं चाहिँ लय् हिका, या त मतलब खँग्वः हिका चाहिँ तयारी याःगु छुं अथे न्हापा मनय् ब्वलं कि? आम खः, एकदमै चाहिँ छगू बांलाःगु क्वेसन न्यनादिल। थ्व हे खँ चाहिँ छकः चाहिँ मदन छु झी सपना परियार जुं म्ये हालादीम्ह, म्ये हालादीम्ह खः। वय्‌कलं छकः चाहिँ जितः धाःगु खः का। कि थ्व नेवाः म्ये तसकं बांलाः, जिं नेवाः म्ये हालागु मध्ये थ्व नं छगू तसकं बांलाःपट्टि खः। तर थुकित चाहिँ मतलब नेपाली नं प्रचार याये दःसा अझ बांलाइ धयाः चाहिँ वं जक मखु कि मेपिं पासापिन्सं नं, उइ पासापिन्सं नं चाहिँ छगू मतलब खँ तयाच्वँ धकाः जितः धाःगु खः। अले का ज्यू गथे जिं नं उबलय् चाहिँ मतलब ठीक हे ताल, ठीक छ, सोचे याना। छम्ह पासायात म्ये नं च्वःगु खः थ्व म्ये, नेपाली। तर चाहिँ अले ठ्याक्क मतलब पासापिंके ठ्याक्क, मेपिं पासापिंके ठ्याक्क मतलब बुझे याना स्वइबलय् गथे याःसा जी थ्व म्ये चाहिँ धकाः चाहिँ धाइबलय् अवश्य गुलि थ्व मतलब सुझाव बिल कि जितः। थ्व नेवाः म्ये छपु चाहिँ झीगु चाहिँ पहिचान। पहिचान जुल। थ्व न्यनेगु खःसा थ्व हे नेवाः भाषां न्यंके माः झीसं। थ्वयात मेगु भाषां च्वल कि चाहिँ, मेगु भाषां यात कि चाहिँ थुकी भचा चाहिँ मला थ्व गरिमा थें जुइ। झीगु थःगु मतलब चाहिँ थ्व म्ये न्यनेगु खःसा थःगु भाषां न्यंकेगु। गथे कि न्हाचः छिं खँ च्वल कि यदि व खस भाषां खःसा उलि मज्यू नं फु, नेवाः भाषां जुयाः उ म्ये ताःहाकः यानाः नेपाल प्रहरीपिन्सं गु हालादिउ। खः। हुन त च्वछाये बहःजू खँ खः नि। अले नेपाली व अथे यायेबलय् व फिलिङ नं मदये फु छु। छाय्‌धाःसा पात नि। खः, खः। व खँग्वः पाना वनी। अले उके चाहिँ मतलब न्यनेगुपट्टि गु खः नि। भति पाइ छु। थःगु पहिचान दु दय् नि, छुं नं चिज। इंग्लिश म्ये बांलाः म्ये दु नि। उइत ठ्याक्क चाहिँ झीसं नेवाः म्ये उल्टे यानाः बांलाइ मखु। हिन्दी म्ये नं कैयौं बांलाः दु। उइत ठ्याक्क नेवाः म्ये उल्टे यानाः बांलाइ मखु। नेपाली म्ये नं कैयौं बांलाः दु। उइत नेवाः भाषां उल्टे यानाः बांलाइ मखु। नेवाः भाय् लय् तुं नं व ठ्याक्क चाहिँ व मेगु भाषां कम यासेल पासा इतिहास जुइ चिज त, इतिहास ल्यंका तयेमाः हो। इतिहास ल्यंका तयेमाः, थः पहिचान नं ल्यंका तयेमाः रे पासापिं थ्व सुझाव द। यो चाहिँ एकदम सकारात्मक ताय्‌का। अय्‌सा थ्व चाहिँ आइत नेवाः भाषां छकः दु। स्यंके मज्यू। स्यंके मज्यू। छिनाप हानं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। जि थौंया पाहां छम्ह लोकंह्वाःम्ह लय्‌चिनामि, न्हापांनिसें नेपाल भाषा संगीत ख्यलय् जुयादीम्ह कलाकार इन्द्र व्यञ्जनकार झी न्ह्यःने दीगु खः। पलख लिपा धाय्‌के दिपा लिपा वय्‌कःया सलं थ्व यइपुसे म्ये नं झी न्यने जुइ। लिसें मेमेगु म्ये नं छुं छुं न्यने जुइ। जि नाप नापं वय्‌कःया मेमेगु खँ नं खँल्हाबल्हा वय्‌कः नाप यायेगु जुइ। जि सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस पलख दिपा कायेगु जुइ। पासापिं, दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। थौंया पाहां छिकपिन्सं सि हे स्यू, गुम्ह कलाकार धाय्‌के झी थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस गुलि नं झाइ वय्‌कःपिन्त छगू हनाबना कथं धाय्‌के छगू सम्मान कथं झीसं हनेगु यानाच्वनागु दु। व हे झ्वलय् थौं लय्‌चिनामि इन्द्रन व्यञ्जनकार ज्यू, वय्‌कः लय्‌चिनामि थन दीगु जुल, छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। आः झी थ्व न्हाचः स्वयेगु मन जुल रे खँ, व पाखें झी न्हाचः ध्यान वंगु खः छिगु, खँल्हाबल्हा जुल, न्ह्याइपुके जुल। आः थ्व हे म्ये छिगु पाखें छकः छि स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छकः न्यंकादिल धाःसा, छम्ह संगीतकारं थ्व म्ये गय् यानाः लय्‌चिगु खः, गय् यानाः हालादीगु खः छकः। सुभाय् दु। थ्व म्ये ला जस्तै, संगीत बाजा तयाः हालेबलय् छगू जुइ। संगीत मतलब चाहिँ बाजा मदय्क हालेबलय् मेगु जुइ। थुकिं नं मजा मेगु जुइ। जुइ। जु कारणं ठीक हे जुइ, जिं छकः प्रयास याये, अवश्य। स्थायी छगू जा। ज्यू। स्वयेगु मन जुल रे, छन्त छकः हाकनं लुमन्ति वल छंगु ख्वाः, वया ब्यु छ याकनं। स्वयेगु मन जुल रे, छन्त छकः हाकनं लुमन्ति वल छंगु ख्वाः, वया ब्यु छ याकनं। तसकं यइपुसे मनय् थ्यूगु संगीतकारी सलं न्यंकादिल। अले थ्व इलय् गु खः, व इलय् छि इहिपा जुइ धुंकल? मजूनि। अले धात्थें गुलि तक स्वयेगु मन जुल या गुलि तक दनि छगू व इलय् नं म्ये यानाः फलाम संगीतकार या छुं वय्कःया कम्पोजर म्ये हाले या वय्कःयात नापलाये या वय्कःप्रति जिं मतिना ब्वलंके धाइपिं दु कि मदु? इहिपा मजू खँय्। इहिपा मजू तल यो वला जुयाच्वनी फुक्कसियां नं। अच्छा, गुलि तक छगू दनि, मालीगु ज्या या गुलि तक फोनया ज्या, फोन कल, किसिमं छु दु? उपासकं ला बिजी मजू, थ्व लाइनय् चाहिँ सामान्य रूपं खः। तर खास नं उ टाइमय् चाहिँ जिगु लागि त थ्व संगीत जक हे चाहिँ मतलब संगीतय् अप्वः ध्यान वः जुया। संगीत क्रिएसन याः, संगीतपाखे भुले जू जुया चाहिँ मेगुलिइ भचा कम कम थें चाहिँ जितः अनुभव, मतलब जू का जीवनय् चाहिँ। मेमेगु ज्या मदुसा ला उकिं नं जुइ जुइ। छगू दु नि, थ्व खँय् थ्व सवालय्। छि छम्ह गु सरकारी जागिर नयादीम्ह, न्हापा छि सामान्य प्रशासन मन्त्रालयय् दीगु धाल। अच्छा, ओके, ओके। अनं लिपा आरएनएसी जुयादिल। अनं लिपा छुं कथं छि विदेश नं झायादीगु दु, छगू लजगाः कथं जापानय् 5 दँ 6 दँ च्वनादी धयादिल। थ्व जम्प, जम्प, जम्प जूगु कारण छु खः, छाय् खः? थ्व जम्प, जम्प जूगु कारण चाहिँ छगू चाहिँ असन्तुष्ट धायेमाल का। वर्तमान नाप असन्तुष्ट। कि मतलब चाहिँ छगू झीगु चाहिँ न्ह्याबलें छथाय् च्वनाच्वंगु चाहिँ छगू चाहिँ, कि मखुसा भविष्य तसकं बांलायेमाल धइगु चाहिँ छगू सुनिश्चित जुइमाल। मखुसा चाहिँ उकिं चेन्ज मखु, गुलिं मनूत सरकारी जागिर नयेगु लागि गु छगू लालायित जुयाच्वनी, छगू गु लोभ दयाच्वनी, अन नल कि मनूत त्वःती मखु छि। छिसं सरकारी जागिरत ध्याखुन्चाय् लाकाबिल। व किसिमं त्वःतूगु रहस्य छु खः? उकी खास चाहिँ मनय् असन्तुष्ट खः छगू चाहिँ। कि उकी चाहिँ जितः मतलब सन्तोष बी फइ मखु, व जागिर नयाः चाहिँ जिगु धइगु चाहिँ फिलिङ दु का। छगू अलग्गै जितः चाहिँ मतलब चाहिँ थ्व ज्या माल कि, गुकी मतलब चाहिँ थःत मनय् चाहिँ आनन्द वइ। थौंकन्हय् धायेगु खःसा छगू सरकारी जागिर ला सुविधा दु चिज। सुविधा दु जागिर खः। थौंकन्हय् व जागिर खनाः छगू दुने दु, जिं बेकार हे त्वःतू धइगु किसिमं अथे मनय् ब्वलं मब्वं? द मनय् ब्वं मब्वं। जि ठीक हे याना धइगु फिलिङ याना। उकी त्वःताः चाहिँ जि आरएनएसी दुहां वना। आरएनएसी नं 10-12 वर्ष ति जिं अन च्वना। उबलय् नं जिं न्ह्याबलें चाहिँ थ्व जागिर जिं गुबलय् त्वःती धइगु न्ह्याबलें फिलिङ याना धइगु। अन नं सन्तोष मजुल। अले विदेश का वना। विदेशय् केही वर्ष च्वना। अनं लिहां वया। वयां लिपा जि मेगु मतलब चाहिँ गुबलें नं मयानागु ज्या चाहिँ पर्यटन क्षेत्रय् भचा दुहां वना। मला। छगू उ किसिमं चाहिँ छगू परिवर्तन चाहिँ जुइमाः। जीवनय् फरक फरक चाहिँ मतलब धारय् फरक फरक थासय् चाहिँ दुहां वना। मखु, आः छि गुलि नं चेन्ज जुयावनी, व गुलि खँ ह्यूपाः वःलिसे थःम्हं उलि अनुभव कायेगु ज्या नं न्हू ल्हाः तइबलय् न्हू ज्या तइबलय् छगू रिस्क जुइ नि। व ला अवश्य खः। अले व जुल तर न्हू चुनौती, छगू असर, छगू ह्याम्पर ला जुइ नि। छगू न्हू चुनौती धइगु जीवनय् छगू चुनौती धइगु न्ह्याबलें दयाच्वनी। व फेर फेर याःगु चाहिँ छगू साहस नं दय्केमाः। छगू चाहिँ मतलब चाहिँ या। आः धाल थौंकन्हय् गु ई, लकडाउन ई खः। आः छिसं थौंकन्हय् टुरिज्म सेक्टर गु ल्ययादीगु दु। अले गय् च्वं आः ला तसकं हे बांमलाः का जुइ आः ला। थौंकन्हय् सन्दर्भय् धायेगु खःसा ला तसकं चाहिँ खालि खालि मतलब शून्य हे जुल। तर झी नेपालया परिस्थिति चाहिँ भचा लिपा थ्यंक भचा थुकी चाहिँ असर पजि थें च्वं। थ्व संसारया माहौलया कारणं जुइगु चिज खः। थ्व झी ल्हातय् दुगु चिज महामारी जुल। महामारी जुल। जुल कारणं झी देश जक अलग च्वने फइ मखुत। मला, यक्वसिगु थुकी लजगाः चाहिँ मला, छगू चाहिँ डामाडोल स्थिति लात। बांलाइगु सम्भावना तत्कालै मरु का। अब मेगु दुने खँ धाये जसे दक्वसिबय् न्हापां, छि थ्व गथे कि न्हापा सरकारी जागिर नयादिल, थुगु सामान्य प्रशासन मन्त्रालय, अनं लिपा आरएनएसी झायादिल। गु विदेशय् थ्यंकादीगु छगू अनुभव न्यंकादिसँ ला। अन जापानय् थ्यंबलय् छि आः जापानी भाय् सय्के माल, सीके माल, अन गु नयेगु, त्वनेगु, च्वनेगु हरेक किसिमं सय्के माःबलय् व दकलय् न्हापांगु दिं अन गय् जुल? आम्खना तसकं न्ह्यइपुसे खँ न्यनादिल। जापानी भाय् ला अवश्य सय्के माल। जापानी भाय् सय्का थन हे चाहिँ सय्का। तर जापानय् थ्यंबलय् जितः चाहिँ व जापानी भाय् ला आँट हे मवः। छाय् ले? छगू गथे तसकं मतलब ज्यामछि थें फिलिङ जुयाच्वन। गथे यानाः नुगः हयेगु। धइगु स्वयां दनि, अथे जुयाः चाहिँ इंग्लिशं न्ववानाच्वनी सुरु सुरु ला। तर इंग्लिशं न्ववानाः साध्य मरु अन ला। अन ला खास जापानीत इंग्लिश मसः धाःथें च्वं। मसः, सय् मसः, एकदमै कम का। कमै सःपिं दु। अले बिस्तार बिस्तार नं यानायंके माल, थःगु ज्या नं यानायंके माल अन। जूगु कारणं चाहिँ, तर अन चाहिँ छु धाःसा झी नेपालय् अन चाहिँ व्यापक हे दनि, अथे पाः का, मनूतय् रहनसहन धायेगु छु धाःसा। मनूतय् स्वभाव नं एकदमै पाः। कि अन चाहिँ जितः तसकं यःपति छु धाःसा, अन च्वंपिं मनूत चाहिँ सिक्क इमानदार खनी। इमानदार, औ भचा कुमिलु नं धाइ थें च्वं। एकदमै। झी इंग्लिश भाषां धायेगु छु, पोलाइट नं धाइ। पोलाइट। नम्र स्वभाव धाइ नि। व चाहिँ अति हे दु का इमिके। इमिसं मखु खँ ल्हाये धइगु नं पटक्क हे मदु जिं खनागु ला। अले छले याये, छिले याये, मतलब चाहिँ मखु खँ ल्हायेनिसें न्ह्यासां अल्छी चाये, अय् जिं चाहिँ बिल्कुल हे मखना। झन् एनर्जेटिक। एनर्जेटिक। इपिं व चाहिँ थःगु इमानदार चाहिँ व चाहिँ तसकं मानय् याना। व चाहिँ झीसं सय्का काये माःगु चिज का। अनुशासन, नम्रता, अले थथे थथे चिज मखु खँ मल्हायेगु एकदमै दु का इमिके। जि आःतकं तसकं जिमित चाहिँ छगू लुमंके व खँय् दु, इमित लुमंका तये माःगु चिज व छगू खः तिनि। छगू दुने खास छि अन झाले झायादिल। खास विशेष ज्या छु छि स्वकुमि भाषां कनादी जि छु ज्या खः खास? खास आः लजगाःया झ्वलय् वनागु खः। लजगाः याःगु हिसाबं। गज्याःगु लजगाः धाये छगू? छगू कम्पनी। छगू चाहिँ मतलब प्रोडक्सन छगू तःधंगु कम्पनी धायेमाल का। फर्निचर सम्बन्धी आधुनिक तरिकां दय्केगुपट्टि। दय्केगुपट्टि। थासय् चाहिँ, मतलब चाहिँ, सिँ नं, सिँ खःसां, मतलब चाहिँ, कृत्रिम सिँ का। इमिथाय् ला याउँसे च्वं नि सिँ। कृत्रिम सिँ का। जस्तै वन जंगल पाला उठे याइगुपट्टि, दय्केगुपट्टि सिँ त। अ किसिमं चाहिँ, मतलब फर्निचर दय्केगु। व हे खः, छगू दुने आः न्हाचः झीगु सरकारी जागिर खँ पिहां थें छगू उकिया लागि मू थें गु छगू लालच जुयाः छगू उकिया लागि ज्वनी त्वःती मखु थें नं। आः छि विदेश नं छगू आः हिसाबं इलय् जापान बांलाः खः। अले अन व किसिमं त्वःते माःगु थेंक अवस्था जू खास उगु मन चेन्ज का धाइ ला, तर अथे खःसां नं बांलाःगु ज्या जुल नि अन ला। अवश्य नं बांलाः। अनि वातावरण बांलाः, फुक्कं बांलाः। तर अथे चाहिँ झी चाहिँ थःगु देश यो थःगु देश तर। मनूत गसिक, मनूत विदेश वनेबलय् हतबलय् ल्याहां वइ मखु, गुलिं मनूत। अले, ए, थ्व नेपालय् धकाः धाइपिं दु। दु। थ्व नेपालय् छथी ला सरकार वया ताल। छथी थन नेपालय् गु आः नं मनूत उ किसिमं चाहिँ झी अझ नं मेहनत याये मसःगु धाये ला, या त मतलब अथे झी लखन छखन याइपिं जक यक्व दु। तर छिसं धाःथें जापानय् गु छगू बांलाःगु थाय्, छगू अय् थासय् त्वःताः हानं छि ल्याहां झायादिल। मला, जापानय् च्वनेगु हिसाबं व किसिमं हे, अन हे छगू व्यवस्थित जुइ मफु। अझ मौका नं वः जितः। अन चाहिँ, अन च्वने धकाः नं मतलब चाहिँ, मतलब, तर मी मतलब कम्पनी मालिकलिसं नं धाःगु खः। तर अथे खःसां चाहिँ सम्पूर्ण चिज चाहिँ थ्व मखु ला। ज्या जक नं मखु, सम्पूर्ण चिज मतलब, भौतिक चिज जक मखु। उकिं छगू झीत मेगु आत्मसन्तुष्टि चिज चाहिँ मेगु दु। कि थःथःगु देशय् ल्याहां वया, थःम्हं फुगु किसिमं चाहिँ, थःगु मांभाय् नं सेवा जुइ, संगीत नं सेवा जुइ, थःगु अथे नं खः, थःगु परिवार नं दु, मतलब थःगु पासापिं दु, फुक्क चिज थन दु नि, झीगु संस्कृति थन हे दु। जापानय् छुं हे मदु नि। मखु ला। व चिजं झीत सालेगु दु नि। थ्व खँ जक संगीतया खँ नं पिहां वल। छि जापानय् दीबलय् छि नेवाः संगीतत गुलि तक चाय्कादिया, गुलि तक प्रचार यानादिया? प्रचार ला एकदमै चाहिँ अन झी नेवाः पासापिं यक्व दु, मखु ला। नेवाः पासा पुचः दु थें नं। दु, अन। जि अन वनुबलय् नं चाहिँ, जिगु म्ये न्यनातःपिं झी नेवाः भाषा न्यनीपिं यक्व दु खनी। अले जि ला म्हमस्यूसां नं नामं नं म्हस्यूपिं यक्व दु खनी। अले अझ मतलब चाहिँ अन प्रोग्राम नं जुइ, कार्यक्रम नं जुइ, झीसं नेवाःतय्सं नेवाः नखः हनेगु नं याना, विभिन्न चाहिँ सिथि नखः धाल, मोहनी, स्वन्ति, चिजत नखः हनेबलय् चाहिँ त्यो प्रोग्राम नं जुइ, नेवाः प्रोग्राम जुइ, अझ टाइमय् चाहिँ हलय् चाहिँ संगीत सम्मेलन याः, अय् नं जू, यक्व जू, याना। अले दुने या छगू खँय्त ला झी नेवाः ख्यलय् या नेपाल भाषा ख्यलय् धाये, गु अटोग्राफ कायेगु। थौंकन्हय् खः थें मथें अटोग्राफ कायेगु नं जुयावल, वसिबय् नं फोटो कायेगु यक्व जुयावल दु। छि जापानय् दीबलय् व किसिमं छगू मौका, गु ह्वःताः रे, छिसं व अटोग्राफ बियु, या व किसिमं मनूत मुं वयु, दइने छि नेवाःत गुलि तक वः? नेवाः पासापिं ला एकदमै मतलब चाहिँ, भावनात्मक रूपं चाहिँ मतलब चाहिँ लिक्क लाः छु। लिक्क लाः। लिक्क लाः। हरेक किसिमं चाहिँ न्ह्याबलें नाप रूपं दइ। जिं नकतिनि धयाथें नखः छखः हनेगु, मला। थें थें चाहिँ मतलब कार्यक्रम नं यक्व जू। उकी नाप नाप झी कल्चर नं लुमंकेगु, थः नेवाः भाय् नं चाहिँ म्ये हालेगु, थें थें यक्व जू का। अले थ्व जापानतय् दथुइ, नेवाःतय् दथुइ ला व किसिमं खँ जुया जुल। जापानतय् दथुइ चाहिँ छगू छिगु गु म्ये दइ, जापान भाषां हालादिया कि मदिया? या जापान भाषां छुं म्ये हालादिया कि मदिया? जापानिज भाषां ला अन च्वनाः ला जापानिज भाषा सइ, मतलब, वय् म्ये छम्ह कलाकार, छम्ह संगीतकार का म्हसिल ला, छितः छुं किसिमं ला दइने छगू अफर, या छुं किसिमं जिमिथाय् नं छकः म्ये न्यंकादिसँ, या जिमिगु नं छकः म्ये हालादिसँ, छुं अथे धाः कि मधाः? व चाहिँ अनौपचारिक रूपं ला जू दु। तर चाहिँ औपचारिक रूपं थें छुं प्रोग्रामय् अथे चाहिँ जू ला मरु, तर कम्पनी जुइबलय् अथे चाहिँ प्रोग्राम चाहिँ भाग कया। थःगु नं न्यंका। अले इमिगु नं हाला। जापानी भाषां हालादिया कि? जापानी भाषां हाला। छकः झी थौं कार्यक्रमय् भचा बिस्कं पहः खय्त नेवाः ज्याझ्वः खः, तर छुं हे मपाः, म्युजिक is international language धाये धुन। छि व जापानिज खँग्वःया म्ये छिसं गु हालादी दु, छकः एक छुं म्ये वःसा छकः न्यंकादिल कि? न्यंके ला ज्यू, तर जितः यक्व दत थ्व, माने निज्वः पिज्वः गुलि व ट्राई या। मादोनो निसिगावा आतारु हेयावा। दासुकारा खाबेनो कुसिमु। इला शब्द उलि याद मन्त का। अय्‌सां थ्व, तर लय् चाहिँ थ्व हुंकार दु, गुथुके नं थ्व मिठास दु, लय् धायेत्यंगु छु खः? मतलब चाहिँ छंगु याद चाहिँ मतलब चाहिँ मखु ला। लुमन्ति वया, लुमन्ति वयाच्वंगु दु। मतलब चाहिँ अंगलय् नं छंगु चाहिँ तस्बिर चाहिँ जिं मतलब खनाच्वनागु दु, थुकिसिमं छगू चाहिँ। ए, व किसिमं खः ला। आः थ्व विदेशी खँ जुल, आः छि हाकनं झी नेपालय् लिहां वये। थ्व झी नेवाः संगीतया खँ ल्हायेमाःसा, खय्‌त छि यक्व न्ह्यःने संगीतय् सनाच्वनागु दु, गु छगू संघर्ष दु, म्ये बांबांलात, छगू लोकंह्वानाच्वंगु दु। तर अथे खःसां झी नेवाः संगीत विभिन्न प्रचार माध्यम दयाच्वन, न्हापा थें नं टेलिभिजन दयावल, हरेक मिडिया बल्लावल, एफएम दयावल। तर अथे खःसां नेवाः संगीत गु रूपं गु थासय् थ्यनेमाःगु खः, अझ थ्यने मफुनि। झन व न्यनीपिं म्हो जुयावन। झन चाहिँ मनूतय्‌सं व नेवाः ख्यः छुं छुं ख्यः मनूतय्‌सं यय्‌कूगु दु, तर अझ नं कसिक जुने मफुनि। थ्व नेवाः ख्यः अझ नं थ्व ह्वालय् या थ्व भचा लुज जुयावंगु छु ज्या खः? खय्‌त ला चाहिँ मतलब हरेक समयलय् मतलब थःथःगु चाहिँ मतलब चाहिँ संगीतया प्रवाह वयाच्वनी नि। न्हापायागु संगीत गु खः, तयेगु तरिका, पहः, हालेगु मखु ला। व समय अनुसार झीगु चाहिँ चेन्ज, मतलब परिवर्तन जुइ ला स्वाभाविक खँ खः। थुके उकी मतलब थ्व मखु झीगु नेवाः संगीत चाहिँ खतम जुल। या चाहिँ मतलब अथे मजुल। व स्वाभाविक ला न्हापा थें जुइ हे मखु। परिवर्तन जुयाच्वनी। तर फरक चाहिँ झीसं स्वयेगु दृष्टिकोण चाहिँ व परिवर्तन खःसां नं छगू धाये कि नेवाः ख्यलय् जुयाः छगू प्रोफेसनल जुइ, उ किसिमया वातावरण छिसं खं कि मखं? व ला तत्कालय् जिं न्हापा नं मखना, आःयात नं मखना का। आः झन थुलि मिडिया विकास जुयावंगु दु, तर झन झन व जुइ मफु कारण? व चाहिँ जूगु ला कारण ला आः थ्व झीगु चाहिँ मतलब छगू चाहिँ दायरा झीगु चाहिँ संकुचित, संकुचन दायरा, चिधंगु दायरा। उकी चाहिँ व्यावसायिक रूपं जुइ मफुलिं विभिन्न कारणबलय् छगू चिधंगु दायरा लात। अले उकी माध्यमं चिधंगु दु, उकी दुने नं जस्तै नेपाल भाषा यो झी नेवाःतय् भाषाया चाहिँ भचा चाहिँ संकटय् लानाच्वंगु जूगु कारणं संकटय् लाना लाना वनाच्वंगु जुयाः स्वाभाविक रूपं थुकी साहित्य संगीतय् नं असर परे जुइ। मखु ला। झी प्रविधि ला एकदम विकास जुयावन। तर प्रविधि लिसे चाहिँ झी चाहिँ थः पहिचान म्वाकेगु किसिमं चाहिँ संघर्ष याः चाहिँ भचा चाहिँ थुकी भचा नकारात्मक प्रभाव चाहिँ अवश्य लाःगु दु। छिनाप हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ जुइ। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, झी हाकनं ज्याझ्वःस पलख दिपाः काये। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, हाकनं छकः दिपाः लिपा लसकुस यानाच्वना। थौंया लोकंह्वाःम्ह लय्‌चिनामि छम्ह कलाकार इन्द्र व्यञ्जनकार, जो वय्‌कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। छिनाप थौं भचा बिस्कं कथं भचा न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः खँल्हाबल्हा छि दयागु दु, तर अथे खःसां नं त जितः नं यः, त यक्वसित यःगु म्ये खः। त्वनेगु बानी स्यना वन छं धाःगु म्ये छकः एक न्यंकादिल धाःसा झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिं तसकं लय्‌ताइ खः ला कि? सुभाय् दु। थ्व म्ये गु खः, छिं नकतिनि धयादीगु, छि हावरं तसकं बांलाः। छिगु सः नं बांलाः, छि स्वयं छम्ह गायक जूगु कारणं नं फिलिङ कइगु स्वाभाविक खः। तर वइसां न्ह्यः दथुइ न्हापा थ्व म्ये जन्म गय् याना जुल, थ्व नं छकः खँ थ्व म्ये झी च्वयादीम्ह झी पासा गोविन्द मान व्यञ्जनकार। गुम्हस्यां गुलि स्वये खालि सालिं सालिं च्वयादिल। अले थ्व मतिना अन्ति धइगु म्येचाः खः नि। थ्व म्येचालय् दुथ्याःगु म्ये का। थ्व म्येचाः पिकायेगु लागि वय्‌कःया तसकं तःधंगु योगदान दु। तसकं तःधंगु ग्वाहालि का। वय्‌कःया दु। अले वय्‌कलं म्ये निपु स्वपु म्ये च्वयादी, प्यपु म्ये च्वयादी थें च्वं सायद प्यपु हे खः। उकी मध्ये थ्व नं छपु का। अले थ्व म्ये चाहिँ झीसं उगु इलय् सिम्फोनिक स्टुडियो धइगु दु, घण्टाघर। नां न्ह्यः ला थ्व। Symphonic studio. अन चाहिँ रेकर्ड नं जुल। अले झीसं चाहिँ थ्व म्ये हायेकेगु लागि चाहिँ झी वरिष्ठ गायक, जितः नं तसकं यःम्ह झी अमरराज शर्मा जु। ज्यू, ज्यू। वय्कःयात चाहिँ वय्कःया सलय् हाय्कादीगु। जिपिं न्हापा मचांनिसें वय्कःया चाहिँ मतलब सः सिक्क यः का। संगीत सम्मेलन स्वःगुलिं वय्कलं हालीगु म्ये, वय्कलं हालीगु पहः एकदमै चाहिँ भचा अलग्गै प्रभावशाली जू छु। यः का तसकं। अले वय्कःयात हाय्कादिसँ, तसकं बांलाइ दिसँ। अले वय्कःयात रिक्वेस्ट याना। अले चाहिँ वय्कःया सलय् चाहिँ थ्व म्ये न्यंकागु का। मतलब हाय्कागु जुल, रेकर्डिङ यानागु जुल। हजुर, हजुर। थ्व म्ये चाहिँ भिडियो ला खास थौं तयार मजूनि। यदि मतलब चाहिँ अडियो जक तिनि। गुलिसिके थ्व दु जुइ, गुलिसिके मरु जुइ, थ्व म्ये ला सायद उलि पिहां वःगु जक खः। अय्सा छिं लुमंकादिल, जिं हालेगु छकः कोसिस याये छकः जक। अवश्य, अवश्य। स्थायी छकः जक। त्वनेगु बानी स्यनावन छां। त्वनेगु बानी स्यनावन छां, मत्वनेगु जिं गथे। पलखया थ्व जीवन छ बिना, पलखया थ्व जीवन छ बिना, हनेगु हे जिं गथे। त्वनेगु बानी स्यनावन छां। तसकं तसकं यःपिं, थ्व म्ये आखन कलाकारं हालादीगु खःसां जिगु दुनुगलंनिसें सः पिहां फयाच्वंगु खः, तर गु आम हालादिल, तसकं तसकं यक्व सुभाय् दु। भविष्यय् थुकथं म्ये न्यने दइ धइगु आशा दु। थ्व गु मतिना अन्ति एल्बम दु जुल। अले छिसं निफः स्वाना पिकनादिल छिगु संगीतय्। व संगीत, अले लिपा, भजन। छगू छि छु जि यःम्ह। जि यःम्ह, जि यःम्ह। व नं दु जुल। तर न्हाचः धाःथें नं थ्व मतिना अन्ति गु म्ये लोकंह्वाःगु खः। निफः स्वां जुल, अनं वयाः थ्व जि यःम्ह। उकिसं म्येत थुके उलि लोकंह्वाये मफु, छु ज्या खः? अब जि यःम्ह चाहिँ भजन, थ्व भजन छगू सेक्टर जुल, थ्व चाहिँ स्वर्गीय गणेशलाल श्रेष्ठजुं च्वयादीगु। खः, वय्कलं न्हापा हे थ्व थाय् पिकयाः नं, मतलब हालाः नं तयादीगु म्ये खः, तर वय्कःया जःपिन्सं चाहिँ, मतलब छेँ जःपिन्सं चाहिँ थ्व भजन न्हू लय् तयाः याःसा बांलाइ धइगु सोच याः जुयाः उकिसं जिं लय् तयाबिया जुल। व चाहिँ थःगु मतलब भजन थासय् दु। वया लिपा जि यःम्ह धइगु चाहिँ म्ये पिकया। सायद 1131, नेपाल सम्बत 1131 य् पिहां वल। उकी नं मतलब लोकंह्वाःगु धइगु मतलब यक्वसियां चाहिँ यक्व म्ये यक्व दु। मखु ला। तर जिं नकतिनि धयाथें तुं, समय सन्दर्भ पात छु, थौंकन्हय् चाहिँ म्ये न्यनेगु तरिका। तरिका पाना वन। न्हापा गु हुइम वयाः चाहिँ न्यनीगु खः, थौंकन्हय् व हुइम धइगु चाहिँ मरु। मरु थें जुइगु छु, छुं नं मतलब दुने दुने। न्हापा हुइम वइ दुने, छगू चाहिँ मतलब क्यासेट हो कि अप्वःस्यां न्यँ। नेवाः धाल कि न्यँ, छगू चाहिँ मतलब जागरण यक्व दु का। तर थौंकन्हय् भचा जागरण भचा कम जुया वल धइगु छगू फिलिङ नं अवश्य। व दुने, व कम जुइगु झ्वलय् गथे कि छिसं उलिमछि लय् तयादी धुंकल। मनमनय्, ए, थ्व बेकार, थ्व नेवाः ख्यलय् सना जुइ जि। यो खय् भाषा छगू या खस भाषा छगू खः, जि गनं गने धुंकल जि धइगु किसिमं, व किसिमं मनय् ब्वंल कि ब्वंमवं? खय्‌त ला थ्व नेवाः भाय्‌या मतलब परिधि, व नेपाली परिधि यक्व पाः। पाः। हला। खय्‌त ला नेवाः मयासें नेपाली याःसा वस्यां नां ला अवश्य जाल जुइ, जुइ ला। यक्व मनूतय्‌सं सिल जुइ धइगु सम्म का। तर संगीतया गु क्षमता खः नि, संगीतया चाहिँ मतलब, उइ चाहिँ उचाइ थःथः थासय् दयाच्वनी का। छगू भाषा चिधंगु कम मनूतय्‌सं ल्हात धायेवं व, उइ संगीत क्वय् लाइ। भाषा यक्वस्यां ल्हाइ, उके लय्‌त ल्हायेवं च्वय् लाइ, व फिलिङ चाहिँ बिल्कुल हे मखु। मखु, व सिबें नं छगू उके म्वायेगु अवस्था गु कि छिया नेपाल भाषा सिबें खस भाषा चाहिँ भचा म्वायेगु अवस्था दु। उके छुं कथं जुया प्रोफेसनल जुया धुंकल धइगु छुं जुया छि बांलाक लय् चिनादीम्ह जुया जिं नं उके वनेगु धइगु मनय् चाहिँ उइसम्म छगू ब्वलनीगु। छगू चाहिँ व नं खः खय्‌त, तर जितः चाहिँ आत्मसन्तुष्टि छुके दु धाःसा थः भाषा चाहिँ, थः भाषा। भाषा चाहिँ मतलब चाहिँ लय् तया सनीगु। व थें आनन्द छुके मरु का। खः जिं नेपालय् नं याना, न्यू तत्काल नं स्वपिं याना दु। तर जिं थःथम्हं चाहिँ मूल्यांकन स्वयेबलय् जितः चाहिँ नेपाल भाषा यायेबलय् चाहिँ त आत्मध्वनिनिसें चाहिँ छगू मतलब थःथम्हं सम्मान। अथे मतलब चाहिँ जू का, जोइन मतलब चाहिँ अथे ज्वं थें च्वं का। उके लागि छित यक्व सुभाय्, सुभाय् देछासें छिगु लोभ लालच चाहिँ छिके मरु हिसाबं खनेदत। आपालं सुभाय् देछासें छित थ्व मांभाय्‌पति नुगः क्वछाकादीगुलिं। अले छगू दुने थ्व संगीत छि गय् याना सः, गुकथं सः, छि गुरु सु खः, गय् खः? थ्व छि चाहिँ भचा अप्वः चाहिँ खँ त दु थुके। खः झीसं थ्व कार्यक्रमय् फुक्क ल्हानाः साध्य नं जुइ मखु। अथे खःसां दकलय् न्हापा सु गुरुपाखें या गय् याना सय्‌कादिया संगीत? थ्व गुरु ला जिगु चाहिँ थुके चाहिँ नाट्येश्वर हे गुरु का। प्रमुख गुरु चाहिँ, हला। अन वया चाहिँ झीसं, जि संगीत ला न्हापांनिसें मचांनिसें झी फुक्कसितं नं इन्ट्रेस्ट जुइ चिज खः, मदुइ चिज खः। तर खास जिके चाहिँ भचा अप्वः झुकाव जुया वन, उलि खँ खः। मचांनिसें ध्यान दु थ्व संगीतय् न्यनेगु, स्वनेगु, मखु ला। अले जब चाहिँ 6-7 कक्षाय् ब्वनागु इलय् चाहिँ छेँ जिगु दाजुं चाहिँ छ हार्मोनियम न्याना हःगु का। व हार्मोनियम चाहिँ थःथम्हं थः हे सय्केगु लागि, भजन सय्केगु लागि न्याना हःगु। अले व दाइनं थायु स्वसं स्वं, वइत स्यना बीपति स्वसं स्वं, मतलब स्यंपिन्सं, स्यनीकथं स्वसं स्वं जि भचा छगू निगू थःथम्हं सय्का का। सय्कूनिसें अले बिस्तार बिस्तार उके ध्यान वनावंगु छु। संगीतय् हार्मोनियम भचा थाय् सया वनानिसें अले माध्यमिक स्कुलय् जोइन जूवना। वय् लिपा चाहिँ अले जि अन च्यासः त्वालय् चाहिँ गिटार थाइपिं छम्ह निम्ह दाजुपिं दु का। उके मध्ये जुजभाइ दाइ धाःम्ह छम्ह दु। वय्कलं जितः तसकं ग्वाहालि यात का छु। गिटार सय्केगु लागि, मतलब छं ला थुके या धकाः चाहिँ गिटार नं बी वय्कलं, कर्ड छगू निगू नं स्यना बी। वय्कलं छगू निगू कर्ड स्यना सय्का, अले वय्कलं चाहिँ जितः चाहिँ का, आः चाहिँ छ न्यूरोडय् स्यँ धकाः चाहिँ अन छ्वल का। जि व छम्ह मेम्ह पासाम्ह। अले अन चाहिँ गिटार सय्का। अले औपचारिक शिक्षा अनं सुरु जुल। तर वयां लिपा जिगु चाहिँ निरन्तर जारी जुयाच्वन। उके जक जि मतलब मच्वंसे अन भायोलिन सय्का वना। अन ज्ञानेश्वरी चाहिँ पण्डित, थ्व वय्कःया नां चाहिँ गुरुजी अनि योगी, गोपालनाथ योगी धाइम्ह। वय्कःयाथाय् चाहिँ भायोलिन शास्त्रीय संगीत स्यं वना। वयां लिपा नं चाहिँ नरराज ढकाल, पण्डित नरराज ढकाल, तसकं नांजाःम्ह उस्ताद। वय्कःयाथाय् शास्त्रीय संगीत भोकल स्यं वना। अथे निथाय् स्वयाः स्यं वना। धायेबलय् छि उकथं संगीतय् थीथी ज्ञान दु। छि विशेष संगीतय् थाय् सः छु छु बाजं खः ले छि? जितः थाय् सःगुलिं चाहिँ जि थःथम्हं चाहिँ ट्रेनिङ कयागुलिं चाहिँ गिटार जुल। तसकं इन्ट्रेस्ट दु, मतलब ध्यान दुगु बाजं गिटार यक्व चाहिँ प्र्याक्टिस नं याना। अन वया चाहिँ भायोलिन थाना। बाँसुरी नं पुया। अन वया चाहिँ हार्मोनियम धायेबलय् जि चाहिँ मुख्य मतलब जुल। अथे छगू निगू तकतिक बाजं धायेमाल का। थौंकन्हय् थ्व संगीतय् जुइ झ्वलय् आः छि जागिर नं नयादीम्ह पति मनू, विदेश नं थ्यंकादीम्ह पति, उकिसं संगीत नं तयादीम्ह जुल। संगीतय् जुजुं थ्व अले स्टुडियो चाय्केगु, स्टुडियो गु चाय्कादिल नि। छि न्हापा येँ श्रीघः। अन स्टुडियो चाय्कादीगु दु। अले गन गन स्टुडियो चाय्केगु बिचाः गन वःगु खः ले? अब व स्टुडियो चाय्केगु छगू चाहिँ गजब पति छगू संजोग धायेमाल का थ्व। खासै चाय्के धयाः बिचाः यानाः चाय्कूगु नं मखु। पासा छम्ह येँय् च्वंम्ह पासा थ्व चाहिँ मोहनदास श्रेष्ठ धाइम्ह। वय्कः टेक्नोलोजी तसकं अध्ययन दु का। उ इलय् सायद चाहिँ वय्कलं धयादीगु किसिमं सायद चाहिँ कम्प्युटरय् न्हापा न्हापा रेकर्ड यानागु झीगु स्टुडियो खः धयाः वय्कलं बरु धयादीगु। खन खः पिने। नां अन छु जुल श्रीघःलय्? अन चाहिँ काठमाडौँ डिजिटल स्टुडियो खः, डिजिटल स्टुडियो का। अले व किसिमं स्टुडियो छि चाय्कादी धुंकाः नि, छम्ह छि संगीतकार, छम्ह संगीतय् नुगः क्वसाःम्ह जुल। छितः अन ला तसकं प्लस पोइन्ट जुइ। अन व छगू दइने गुकथं छिसं व इलय् गय् मौका कयादिया? उ टाइमय् चाहिँ, उ इलय् चाहिँ यक्व चाहिँ मतलब चाहिँ छगू जंक्सन थें जू। यक्व चाहिँ कलाकारत, गीतकार, म्ये च्वइपिं, हालिपिं, तःपिं, अले उके जिं, उ टाइमय् जिं म्ये नं कम्पोज याना यक्व। खः, छाय्धाःसा छि छम्ह उ किसिमं नां जाःम्ह खः। अले म्ये एरेन्ज याना नापलायेत छि झन स्टुडियो रूपय् छितः झन प्लस पोइन्ट जुल जुइ। व चाहिँ छगू चाहिँ पवित्र थाय् थें जुल का। अच्छा। व थें बांलाःगु थाय् दइमा। छगू ला श्रीघः धइगु छगू पवित्र थाय् खः। तसकं खः। थाय् नं पवित्र। उके माध्यम संगीत अथे छगू स्टुडियो खोले माध्यम मला। उके अन अजापिं जक मतलब पासापिं वइ जुल। अन दिग्गजपिं अन वइ जुल। उस्तादत वइ जुल। जूगु कारणं चाहिँ सय्के सीके नं मला। थःगु मौका नं जुल। थःम्हं सःपति चिज चाहिँ याना यंके छगू मौका नं जुल। आः थौंकन्हय् गु दनि थ्व संगीतया नापनापं जुयाच्वं, तर थौंकन्हय् थ्व गु ई महामारी जुयाच्वं ई, छगू लकडाउन जुयाच्वं इलय् छि थ्व छेँ छि अले न्हि गथे बिनाच्वंगु दु? संगीतय् गुलि तक टच जुयाच्वंगु दु? संगीत नापं ला स्वापू मदिल खँ हे मन्त। थ्व ला छगू चाहिँ जिगु लागि धाःगु छगू जीवन पद्धति थें जुइ धुंकल। जूगु कारणं थ्व लकडाउन मजूसां नं जुइ, लकडाउन मला जूसां नं जुयाच्वनी। खालि फरक छु धाःसा, लकडाउन गुलि तक जुयाच्वंगु दु? न्हू क्रिएसन गुलि तक दु? न्हू क्रिएसन धया चाहिँ सुइ लागि चाहिँ मतलब सुनां ठ्याक्क लय् तयाबी धया वल धाःसा चाहिँ तयाच्वनागु दु। क्रिएसन वया खः। मतलब थःगु नं, थःगु लागि नं म्ये हालेगु छगू चाहिँ मतलब चाहिँ थःम्हं अलग छगू पिकाये धुन, छगू सोच जुयाच्वंगु दु। उके लागि नं छुं छुं। धाइले थ्व लकडाउन धुंकाः चाहिँ आशा दु। तत्कालय् तुरन्त हे जुइ मखु, तर चाहिँ छगू चाहिँ योजना चाहिँ दु जिके। छि तुं छगू मेगु न्यने मास्ति वः, गथे कि छि छम्ह कलाकार, छम्ह नेपाल भाषा ख्यलय् नांजाःम्ह कलाकार। व कथं छि नेपाल भाषा मिडिया, टेलिभिजन यक्व दयाहंगु ला। छि धात्थें छि छम्ह कलाकार जूगु नातां छि नेवाः ज्याझ्वः गुलि तक स्वयादिया, या नेवाः ज्याझ्वः या नेवाः एफएम गुलि तक न्यनादिया? न्यना जि। अले उके थ्व म्येत गय् च्वं? म्येत मतलब फुक्कसित व छगू ग्रेड लाइ मखु। गुलिं भचा बांलाक चाहिँ मतलब संगीतय् अभ्यस्त जूपिं, इपिं भचा बांलाइ स्वाभाविक। गुलिं नकतिनि नकतिनि, नकतिनि दुहां वइपिं नं गुलिं ट्यालेन्टपिं दु। नकतिनि दुहां वःगु चाहिँ इपिं क्वय् नं मखु। तर गुलिं चाहिँ जस्तै क्षणिक मतलब नां कायेकेगु लागि व चाहना वइपिं नं दयाच्वनी। गुलिं चाहिँ एकदम थः प्रतिभा जक ब्वयेगु, नां चाये मजूपिं नं यक्व दु, अज्याःपिं नं दु। तर ठ्याक्क स्वयेबलय् निगू स्वंगू क्याटेगोरी खने दु। बांलाःपिं नं दु, ठीक ठीकपिं दु, भचा सुधार याये मानिपिं थें ज्याःपिं नं दु। अय्‌जुयाः चाहिँ समष्टिगत रूपमा धायेगु खःसा अथे खः। छुं कथं जे थःत चिजय् जूगु म्येत वयाच्वंगु दु। चिजय् जूगु नं खने दु, वयाच्वंगु दु, बरोबर ताः। छगू दुने आः मेगु नं खँ प्याये, छि परिवार पक्षया खँ प्याये, गथे कि न्हापा इलय् गु हाकनपिं संगीतय् जुयादीबलय्, म्वाःमू ख्यलय् जुयादिल, या म्वाःमू ख्यलय् जुल धकाः ब्वःबियु, या चाहिँ उलि थः मस्त उके छुं लाया चाहिँ ब्वःबियाः वनी थें नु। आः थौंकन्हय् मांबौपिन्सं संगीतय् मस्तय्त छ्वः थें नु। न्हापा इलय् सायद मरु जुइ। व इलय् मांबौपिन्सं गय् धायेगु या? उ इलय् धायेगु खःसा चाहिँ संगीतय् जुइबलय् भचा कम कम हे थें च्वं, मतलब, ध्यान दुपिं ला फुक्क दु, तर पुरा मेमेगु त्वालय् लगे जुइपिं धइगु खासै मरु। जि स्वयं नं चाहिँ थः, मतलब, तसकं यःसां नं जिं नं चाहिँ फुक्क त्वाःता थ्व संगीत हे खः धकाः लजगाःया रूपमा चाहिँ जि गुबलें नं मवना। थौं तक नं मवना। त खालि शौकी रूपय्। तर क्षेत्रसं चाहिँ जितः चाहिँ, मतलब, थ्व संगीत हे जुल। अले संगीतय् अब ध्यान तये जुल, अय्‌जूगुलिं मतलब चाहिँ रोके यायेगु, दिकेगु चाहिँ छुं नं मजू, जिगु बाकी क्षेत्रसं पुरा चाहिँ समर्थन का। आः गुके छि ला इहिपा नं जुइधुंकल। सायद आः थौंकन्हय् थःगु मेगु न्हूगु जेनेरेसन थःगु छेँय् गुलि तक संगीतय् गुलि तक नुगः क्वसाःपिं दु? संगीतय् फुक्क नुगः क्वसाः, मन फुक्क थें। फुक्कसियां मतलब संगीतय् ध्यान दु। पासापिं नं वइ गुबलें गुबलें कार्यक्रम जुयाच्वनी। पासापिं सिपिं थः छेँय् च्वंपिं या थः मस्त धाये या थःथितिपिं व संगीतय् उखे थ्वं नुगः क्वसाःपिं गुलि तक दु? थःथिति धायेगु स्वयाः चाहिँ जिगु परिवार चाहिँ परिवार, वया परिवार दु। संगीतय् क्वसाः, मन क्वसाः, संगीत यः, फुक्कसियां नं यः। अय्‌जुयाः चाहिँ स्पेसल, थःत खुसी जू। तिरिमय्‌जु छु धायेगु या? तिरिमय्‌जु गुलि तक संगीत प्रति या गुलि तक झी नेपाल भाषाया ख्यः प्रति गुलि तक नुगः क्वसाः ले? संगीतय् तसकं वइ चाहिँ मन क्वसाः। संगीतया झ्वलय् नापलाःम्ह पति खः व। जूगु कारणं चाहिँ थौं तक नं संगीतय् चाहिँ थःम्हं मतलब चाहिँ मजा कयाच्वंगु दु का, थौं कथं हे। आः व मजायात छि छम्ह संगीतकार जूगु नातां वय्‌कःयात न्ह्यःने हयेगु बिचाः दु कि मदु? छगू रेकर्डिङ कथं या रेकर्ड यानाः, छम्ह स्वयं संगीतकार दय्‌काः, छम्ह गु छेँय् प्रतिभा दु, न्ह्यःने हयेगु बिचाः दु कि मदु? अवश्य दु। व ला वइम्हसिनं थः चाहना दयेमाल, मखु ला। थः नं न्ह्यःने बढे जुइतिनि छगू दुनेसे चाहना दयेमाल। व न्यूली मिले धाःसा। ह्वःताः बियादीमाल। तर आशा याः कि वय्‌कलं चाहिँ सायद चाहिँ याकनं चाहिँ छगू छुं ज्वनाः चाहिँ छगू चाहिँ प्रस्तुति याये थें च्वं का। अवश्य छगू वा छि छम्ह अय् बांलाःम्ह संगीतकारं छगू ह्वःताः बिल धाःसा थः छेँय् च्वंम्ह छम्ह प्रतिभा न्ह्यःने दइ। अझ नेपाल भाषा ख्यलय् छम्ह न्हूम्ह कलाकारया छम्ह जन्म जुइ। उकिं जिमिसं आशा याये। आशा झी ज्याझ्वःया इलय् छगू धाये गथे कि झी न्हाचः खँ नं जूगु खः कि आः थःगु म्ये ला जुया जुल, तर थःत यःगु बाहेक झी नेपाल भाषाय् थःगु म्ये बाहेक थःत यःम्ह सुं नेपाल भाषा ख्यलय् छुं लय् या संगीतया म्ये छपु छुं एक न्यने दत धाःसा छिगु सलं। न्यने सायद चाहिँ जस्तै या मास्टरं पाठ न्यनीबलय् चाहिँ ठ्याक्क ल्वः मथें दु नि। मतलब जू थें दु। तत्काल जितः झसंक लुमनी मखु कि। अय्‌जुयाः चाहिँ जितः लुमंगु पति जिगु मनय् थुइबलय् न्ह्याबलें जब जिमि राजमति कुमति। अवश्य, ज्यू, ज्यू। फुक्कसियां नेवाःतय् पहिचान खः। राजमति कुमति जिके वःसां पिरति, हाय बाबा राजामति चा। राजमति कुमति जिके वःसां पिरति, हाय बाबा राजामति चा। राजमति मबिल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजामति चा। राजमति मबिल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजामति चा। राजमति कुमति जिके वःसां पिरति, हयाब्यु राजामति चा। सुभाय्। तसकं यइपुगु म्ये, झी नेवाःतय् जक मखु, विदेशय् नं तसकं लोकंह्वाःगु म्ये छिगु थःगु सलं न्यंकादिल। आपालं सुभाय् देछानाच्वना। न्हाचः झी खँ प्याहां थें नं गु कि आः छि छम्ह स्वयं संगीतकार जूगु नातां, आः छिगु म्ये गु स्वयेगु मन जुल रे, गु लोकंह्वाःगु खः, गु बय्बय् जूगु खः। आः उकथं थ्व राजमति नं उकथं बय्बय् जूगु खः, झी देय् दुने देय् पिने। आः छि भविष्य दइ नि, कम से कम जि भविष्य जि मदये धुंकूसां नं जिगु म्ये अझ नं थथे किसिमं छगू म्ये जि तयार याये, गु मदये धुंकूसां जिगु नां कयाच्वनी। थथे किसिमं छुं अथे लय् ब्वलनाच्वंगु दु कि मदु, गथे कि छिगु राजमति गु व किसिमं हे छगू म्ये खः। अय् छिगु न्ह्यपुइ वयाच्वंगु दु कि मदु? जि भविष्यया थथे किसिमं छपु जिं म्ये याये धकाः। व ला सोच ला, थथे याये धइगु चाहिँ मतलब चाहिँ सोच ला मखु, याःसा थःम्हं यानावनेमाः धइगु चाहिँ मला। जस्तै या स्वयेगु मन जुल थें जुइमाः, या फलाना म्ये थें जुइमाः धइगु अय् आग्रह मतसे। गुजापति परिस्थिति, गुजापति उत्पादन चाहिँ मुड वइ, व किसिमं चाहिँ क्रिएसन चाहिँ जुयावनी। छिगु धात्थें मुड, जस्तै गु लय् तयेगु मुड चाहिँ गबलय् वइगु खः? सुथय् बहनी, न्हिनय् चान्हय्? थ्व चिज चाहिँ थ्व दुनियाँभरि चिज मला। जु कारणं चाहिँ आः सुथय् बहनी चान्हय् धइगु चाहिँ जिं स्वले व समय जिं याद मयाना का। छिसं आः गुलि नं लय् तयादिल, अले व गुबलय् गुबलय् क्रिएसन जूगु खः व? अब अक्सर चाहिँ जू दु, गुबलें चाहिँ अप्वः सुथय् नं जू दु, साँझपाखे नं जू दु, मला। तर जिगु मुडय् स्वयेगु खःसा, जिं स्वले सुथय् नं अप्वः जुल धइथें स्वः का। स्वयेगु मन जुल नं चाहिँ सायद थ्व 9, 10, 11 बजे ति सुथय्, सुथय् टाइमय् लुमं का। जु कारणं चाहिँ खास ला संगीतया मुड गुबलें वइ धइगु ठेकान मरु। जस्तै या छि सुथय् चाहिँ छगू हे चाहिँ मतलब संगीतया फिलिङ वइ नि। खः, खः। न्हिनय् मेगु हे जुया नि। बहनी मेगु हे पट्टि म्युजिक चाहिँ मतलब जस्तै अझ या छि राग याना दु नि। सुथय् हालिगु राग, बहनी हालिगु राग, चान्हय् हालिगु राग, विभिन्न छि मुड ला फरक फरक जुया नि खनी। जस्तै सूर्य नं चाहिँ मतलब उथि उदय जुया इलय् आकाशय् गय् परिवर्तन जुया नि। सदां छगू जुया मच्वनी। पलख जाय्‌क परिवर्तन जुइ नि कि आकाश। उथें नं झी मुड नं चाहिँ अवश्य, छिसं गु ई बियादिल, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छित। नापनापं थ्व झी नेपाः च्यानलपाखें छित चिच्चरं थ्व दोहोलपा छगू सम्मान कथं छित चिच्चरं लःल्हानाच्वना छित। यक्व सुभाय् दु। आः झी दकलय् लिपा झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिं दु, झी न्ह्यःने नं दी। वय्‌कःपिन्त चाहिँ छिगु नुगः खँ या छि संगीतिक खँ या छि छम्ह कलाकार जूगु नातां छु धयादी वय्‌कःपिन्त? जिं थुगु नेपाः च्यानल खः। थ्व च्यानलय् चाहिँ सम्पूर्ण चाहिँ थ्व व्यवस्थापन टिम, प्राविधिक टिम, फुक्कसितं चाहिँ जिगु दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। लिसेलिसें चाहिँ थ्व ज्याझ्वः स्वयादीपिं संगीत प्रेमीपिं सकलें दाजुकिजा तताकेहेँपिन्त जिगु दुनुगलंनिसें छगू छु आग्रह, अनुरोध दु धाःसा चाहिँ नेवाः म्ये नं न्यनादिसँ, नेवाः म्ये झीसं न्हापांनिसें न्यना वयाच्वनागु। मला, झी न्ह्याथाय् थ्यंसां नं, न्ह्याथाय् च्वंसां नं झी थःगु भाय् ल्वः ममंके, थःगु भाषां म्ये हाले ल्वः ममंके, म्ये हालीपिं यानाच्वने, म्ये न्यनाच्वने, हालीपिन्त नं तिबः बियादिसँ। अले मेपिन्त सकसितं नं न्यंकेगु नं तिबः यानादिसँ धइगु चाहिँ जितः चाहिँ थ्व छगू अनुरोध याये चाहे जू। लागि चाहिँ व लगायत चाहिँ आः थ्व झी थुगु नेपाः च्यानल जुयाच्वंगु ज्याझ्वः खः। सकसियां स्वयादीत इनाप याना। र थुकिं चाहिँ नेपाल भाषाय् नं छगू चाहिँ मतलब अलग्गै कथं चाहिँ थःगु चाहिँ पहिचान दय्‌का वने फयेमा, नेपाल भाषायात नं अझ उत्थान यायेगु लागि थःगु गतिविधि अझ बांलाक सुनां न्ह्याः वने फयेमा धइगु थ्व भरोसा कयाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। पासापिं, थौंया पाहां कलाकार गु सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस गु झीसं पाहां ब्वनाकथं, वय्‌कःयात हनाबना कथं, वय्‌कःयात सम्मान कथं झीसं सःतागु खः, वय्‌कः इन्द्र व्यञ्जनकार। तसकं वय्‌कः यइपुक लय् तयादीम्ह छम्ह बांलाःम्ह कलाकार। वय्‌कः नाप न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुल। छिकपिं नाप उकथं हे सदां बुधबाः लिसें झीसं थ्व ज्याझ्वः स्वकः उकथं पालंपाः वइ। छिकपिन्सं सदां नेपाः च्यानल स्वयाच्वनादिसँ। विभिन्न कलाकारया थीथी कलाकार उकथं झीसं ब्वना हयेगु जुइ। छिकपिन्सं ई बियादिल, जिमित माया मतिना हःपाः तिबः बियाच्वनादीगु दु। थुकथं नुगलय् नेवाः धइगु भावना ब्वलंकादिसँ। जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।